बाबूजी बोले रहिस कि बेटा राजा, पैसा के चिंता झन कर, लेकिन देख ना, अभी तक मोर बाबूजी आए तो आए कइसे नहीं। ए बाबूजी, तैं कहाँ रुके हस? अगर आज पैसा के व्यवस्था करके नहीं आबे ना, तो मोर पूरा साल भर के मेहनत बर्बाद हो जाही। बाबूजी, जाके आबे हो, जल्दी घर आ जा, तैं जल्दी घर आ जा बाबूजी। जी चाहता है खुद को जला दूं, मौत को अपने सीने से लगा दूं। मोर घर के बाहर से रोए के आवाज आवत हे का बात का कर, अउ आवाज बिल्कुल जाने पहचाने से लगथे। छोड़, कोनो गरीब के ऊपर कोई विपत्ति आन पड़े ना, ये गली से रोते हुए जात होही, फिर भी एक इंसानियत के नाते मोला घर के बाहर में जाके देखना चाहिए कि कौन हे। अगर घर के बाहर में जाके देखहूं ना, तो कौन रोवत हे ते पता चल जाही। चल, जाके देखत हंव मैं कि कौन हे। बाबूजी, हैं? बाबूजी! राजा! बाबूजी, बाबूजी, का होगे तोला? अरे आज हंसते तो हंसते हुए गिरिस, मगर अइसे का होगे जो घर रोते हुए आथस बाबूजी? मैं तोला का बतावंव राजा, मैं मालिक के घर गे रहेंव रे पैसा बर। मालिक मोला मार मार के बेइज्जत करके घर ले निकाल दिस राजा। आज तोर परीक्षा फीस के व्यवस्था नहीं कर सकेंव राजा, तैं मोला माफ कर दे बेटा, माफ कर दे रे। अगर आज पैसा के व्यवस्था नहीं सकेस ना, तो कोई बात नहीं बाबूजी, मगर ये तोर आँख मा आंसू बिल्कुल अच्छा नहीं लगे। तैं चुप हो जा बाबूजी, तैं चुप हो जा। कतको दिखावा करे भले संसार गा, काम आथे दुख सुख मा परिवार गा, काम आथे दुख सुख मा परिवार। बाबूजी, आज तक के मोला छोटे से लेकर बड़े करिस, मगर आज तक तोर आँख मा कभू आंसू नहीं देखे रहेंव। मगर आज ये तोर जवान बेटा के वजह से तोर आँखी मा आंसू आए ना बाबूजी। आज ये तोर जवान बेटा के रहते तैं जगह जगह ठोकर खाता, जगह जगह तोर बदनामी होते। ए बाबूजी, अगर अइसे एक जवान बेटा के रहते एक बूढ़ा बाप के आँख मा आंसू आथे ना, अरे अइसे जवान बेटा ला तो जिए के कोनो हक नहीं हे। अरे अइसे जवान बेटा ला तो मार देना चाहिए बाबूजी। ए राजा, अइसे मरे के बात मत करबे राजा। यदि तोला कुछ हो जाही बेटा, तो ये तोर बूढ़ा बाप तो जीते जियत मर जाही रे, जीते जियत मर। ए बाबूजी, कइसे बात करथस? अगर तैं अइसे बात करबे तो मोर का होही बाबूजी? अरे अपन बेटा के बारे में सोच के देख बाबूजी, आज देख, अरे जेन मालिक ला तैं भगवान कस पूजा करत रहेस, अरे जेन मालिक के नाम तैं भगवान से पहले लेवत रहेस, आज वो मालिक की वजह से तोर आँख मा आंसू आए ना बाबूजी। ए बाबूजी, आज जेन मालिक की वजह से तोर आँख मा आंसू आए ना, ये आंसू के बदला वो मालिक से मैं एक ना एक दिन लेके जरूर रहूं बाबूजी। बदला लेके जरूर रहूं मैं। ए राजा, बदला लेके चक्कर में रे कोई अइसे उल्टा सीधा काम मत करबे राजा। तैं नहीं जानस बेटा, ये बड़े आदमी मन के पहुंच ह बहुत दूर दूर तक रथे रे। अउ हमर असन गरीब आदमी ला अपन पैर के धूल समझथे रे, अपन पैर के धूल समझथे। हे बाबूजी, वो मन बड़े आदमी कर मतलब ये नहीं कि हमर जैसे गरीब आदमी की इज्जत ला कभी कीचड़ समझ के उछाल दिही। अरे हमर गरीबी के मजाक उड़ाही। बाबूजी, कतना धन दौलत चीज के घमंड करथे ना, अरे कतना इज्जत वाला बनथे। आज मैं धरती माता कसम खा के कहत हंव बाबूजी, अगर एक दिन ओकर धन दौलत चीज के घमंड ला तोड़ के अगर तोर चरण में नहीं झुकांव ना, तो मोरो नाम राजा ठाकुर नहीं बाबूजी, राजा ठाकुर नहीं। बाबूजी, रोना बंद कर, चुप हो जा बाबूजी, चुप हो जा, चुप हो जा। रब जो चाहे वही तो होना है, रब जो चाहे वही तो होना है, आदमी अकेला होना है, आदमी अकेला होना है, रब जो चाहे वही तो होना है, रब ना, आगे तो हों एकर घर करा। यही लगथे उसने घर हरे। चिल्ला के देखथों, मोंगरा दे काकी, ए मोंगरा काकी, मोंगरा दीदी। छी, वो नहीं सुने। अरे नंदनी भाभी, तैं कहाँ जात हस या? तुम्हरे घर तो आए हों या। अच्छा, हमर घर आए हो, काय करे ला? मेहंदी लगाय ल बुलाय तोर मम्मी, त आए। अच्छा, मोर माँ बुलाय हे, माँ नहीं, पापा हे, बुला। बुला। पापा। फिर का होगे वो तोला वो? का होगे, नंदनी भाभी आए हे। नंदनी ब्यूटी पार्लर वाली? ओह, खुशी रह, खुशी रह, कैसे आना होइस? तुम्हरे घर के बुलाय रिहिस हे मेहंदी लगाय ल, त आए। ओह, तोर माँ के तो आनी बानी सवांगा हे, तोर माँ कहाँ गे हे वो? माँ? हाँ? माँ तरिया साइड गे पापा। तरिया साइड? घर में नल लगे हो, तरिया साइड बोलथस। घर में नल लगे, तैं कहाथस, पंचायत नहीं, नल बिगड़ गे पापा। ओह। तेरी काम बुता कर के डोकरी सही जात माँ, तोला का बोलिस माँ? का बोले रहिस वो? का बोलिस, नौकर ला बोलिस ना। अरे, मैं भुला गे रहेंव। ऐसे करथों, आज पंचायत के काम ला बंद कर देथों, ठीक है? ठीक है पापा। मैं जाथों नौकर खोजे ल, तैं नंदनी ख्याल रखे रह, का का बना खवाना खवाबे। ठीक है पापा। तोर माँ ल भरोसी ल बता देबे, नहीं तो मोर फेर खिसियाही वो। ठीक है ना, ठीक है पापा। टाटा। टाटा। बाय बाय। चल नंदनी भाभी, चल। चलत हों मैं, है ना, बता देबे। राम राम भैया। राम राम गा। नौकर खोजत हों। हाँ, मिल जाही ना। कति जाना है? तरिया धान जा। ओ लेड़गा सन घूमत रथे, तेला कथस भैया? वाह, ओ लेड़गा नहीं होय गा। मतलब काम बुता अच्छा कर लेथे का? हाँ। चल ठीक है भैया, सियान भैया, चलत हों मैं। मोला धक्का मारे टूरा, मोला तोला दिखाई नहीं दे, अतका बड़ा आदमी दिखाई नहीं दे रे। मोला धक्का मारे। आटा माजी सटकली। फेर का होगे एला रे? इतना गोंदई गोंदूंगा बेटा, इतना बड़ा ऑफिसर खड़ा है, तेरे को दिखाई नहीं देता। मोला पूछ तू डोकरा। मोला डोकरा कथे। वो सियान किहिस त ई लेड़गा हरे तइसे लागथे गा, लेड़गा हरे टूरा। मैं लेड़गा नहीं हूँ, मैं लइका चोरइया। अरे कले लइका चोर आगे रे। उड़ीसा बॉर्डर ले आए हूँ मैं, हाँ। मैं नान नान लइका मन के कुडनू निकाल देथों, कुडनू। कुडनू चोरइया हूँ, कुडनू, कुडनू। काला कथे जानथो? नान नान के कुडनू कथे, बड़े बड़े ला किडनी कथे। फेर ये दुनिया में बहुत हमर संस्था ह बढ़ गे हे। अब मैं लइका मन ला नी चोराओं, मोला अच्छा नी लागे। अब मोर टारगेट डोकरी डोकरी के। अब मैं डोकरी मन ला चोराहूँ। काबर लइका मन बोरी ल कूद के भाग जाथे अउ डोकरी मन भागे ल नी सके। मैं सुते रथों तेला खटिया पाटी सन उखान के लेग जाथों। अब इहाँ के डोकरी मन देख ले रहो, कोन कोन ह, 60 के ऊपर वाली मन ला चोराथों। अब ये मंदहा मन ला चोराबे नी करों, एकर किडनी च मन खराब रथे त काय करूं? तो भैरा का मोर बात ला सुन। जी, डब्बा गाई देथन, मैं तोर सन नी खेलों जी। त मैं लइका हों ते मैं खेल वहाँ पर जाहूँ, मैं तोर सन नी खेलों जा। हम तो जाथन जंगल जंगल लकड़ी गोंदे ला, झोला धरे आवे गोली चाउर गोंदे ला। री री लो री लो रे, री री लो री लो। मउहा दारू ला कस के पी लो। छेरछेरा। कल छेरछेरा आगे रे तो। एतिया, मोला हुदरेस, अउ का साहब कहत रहे? हाँ? मैं कलेक्टर ऑफिस में बाबू हूँ। का काम करथस? झिल्ली बिने जाथों, चप्पल चोराए जाथों। अतका देखे तहसील ऑफिस में सुंदर कोट टाई लगाए रथे, कैसन काम करथे? काय कथस टुरा? ते नी जानस गा, उहाँ म स्वच्छता अभियान के तहत ड्यूटी लगे हे। तो? उहाँ के साहब मन कथे, हाँ। ए दे कचरा ल बहार दे बाबू, हाँ। ए दे झिल्ली ल बिन दे बाबू। हाँ। ओ भाई कथों मैं कलेक्टर ऑफिस में बाबू हूँ। नहीं, हम तो समझ गे ना भाई, के नौकर लगाए बर बन जाही कहाथे। ए बाबू, एती आ रे। काय बेटा? तो मोला बाबू कबे तो बेटा नी कहूँ मैं का? तोर का नाम हे जी? मोर खतरनाक नाम हे जी। हाँ। ते सुनबे डर्रा जाबे। अच्छा। मोर नाम हे रोंगो। खतरनाक नाम कथे टुरा। अउ जे अंते तंते करी तेला। मैं भोंगी देथों, फूटे चाहे फाटे, कोई मतलब नहीं। अच्छा दिखथों तोला रे। त ते मोला गारी देबे त नी भोंगहूँ डोकरा मोकरा। ए रोंगो। काय बे भोंगो? ये का मुड़ी में लिड़िंग लिड़िंग हालत हे? ए, एला लिड़िंग लिड़िंग मत कबे। हाँ। मोर दिल ला ठेस पहुँचथे। ओह। ए मन मोर बॉयफ्रेंड हे, बॉयफ्रेंड। बॉयफ्रेंड? का? कैसे कथस रे? का कैसे कथस? मोर बॉयफ्रेंड ला बोलो। पूछना भी बेकार। तो ये का चिरहा चिरहा पहिंदा रहे? ए चिरहा चिरहा नहीं होय गा। हाँ। ये रोंगो ड्रेस हे, रोंगो। अरे वैसे नहीं कहा जी, न टूरी में दिखत हस, न टूरा में, काला झन वाला पहिंदा रहे। न टूरी में दिखत, न टूरा में। हाँ। मैं दुनों के सेंटर हरों, सेंटर। देख, अतका धुरा शंकर भगवान हे। हाँ। अतका धुरा पार्वती। हाँ। मोर पाँव पर ले बेटा। हाँ। ए, देखा दे नहीं मोर बघवा के छाला ला। हाँ। जप हर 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 भोला गुरु महादेव, जप हर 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 भोला गुरु महादेव। तोर कनिहा मा बिराजे जी तो बगाई दे तो मैं तोर सन नी खेलों, जा वहाँ पर जाऊँ। ये हुदरे कस करथस, तेरे में काय करथस? ये मैं मर्डर करथों, मर्डर। तोला कबे, तोला काट दूं भैंसा। गांव सरपंच हो, सरपंच। महूं ये क्षेत्र के विधायक हों, विधायक। तो का काम करथस कथों जी? महूं नौकर खोजत जी। ता? हाँ। तिहार बार में नौकर नी मिलत हे, सब छुट्टी में हाबे। अरे। मोर बड़े जान कुकरी कटिंग के दुकान हे। बस। मैं कुकरी मर्डर करथों। हाँ। तोला एक दिन के 500 दूहूं। हाँ। तोला कुछ नी करना हे। कैसे? कुकरी ल गरम पानी म उसान के, हाँ। ओकर पुदगा बस ल उखाड़ना। हाँ। उसने एक लाइक दिखा मैं टुरा। अउ खाली रहे त पोटी बस लद्दू ना हे। ए, पोटी दुहइया दिखथों, ए टुरा कइसे कइसे कथे? जा, मैं दूसरे नौका खोज लूं, जा। अइसे नहीं बने, एकरे हिसाब से चलहूं। ए रोंगो। ओए। एहतियात बाबू। मैं अइसे कहत रहेंव, जितना पैसा कबे ना उतना पैसा दूं, लेकिन हमर घर नौका लग जाते, का कहत रहेंव? कतक दिन इसने ठेला घूमत रहूं, लग जातेंव का? ए बबा, ते मोला लगाबे गा? हाँ। लाग गेंव बबा मैं। का चाहिए तोला? मोला कहींच नहीं चाहिए गा। हाँ, हाँ। मोला दू टाइम खाना दे देबे। तीन टाइम दूं। तीन टाइम रोमियो शोले दे देबे। अरे, दूं ना रे। अउ एक डब्बा धान, अउ एक डब्बा पैसा बस दे देबे, बस तो। ये पूरा सकल सूरत से लेड़गा होही कहत रहेंव। दिमाग से घलो लेड़गा हे, मंजन डब्बा कहत हे, दे दूं, मरहा पुढ़ा खाक पड़े रहे। हाँ, तो डोकी देख थोथना म खात हूँ मैं। मैं मंजन डब्बा म कहत, मैं लंबा वाला रेल के डब्बा म कहत हूँ। रा बेटा, जे दिन में हिसाब बात करबे, ते दिन में बताहूँ मैं। सोच डारे न रोंगो? सोच डारे बाबा। इहाँ ले घर हमर 3 किलोमीटर हे। एक बात अउ हे ओकर पहली। हाँ। मोर खेत ह न, नंदिया के ओ पार पार से पूरा पानी हे, किसका? मैं नहीं डरा, आज चुभरुंग ले कूद देथों नंदिया में। अरे फीस तो जाही के घाव ड्रेस। ए कपड़ा ल ओकरे हिसाब से डिजाइन करा हूँ बाबा। हाँ? ते मोर नंदिया नहाके के स्टाइल ला नहीं जाना। कैसे? देख। हाँ। देख बाबा, घुटवा भर आथे नहीं बाबा, हाँ। त अतका टांगथों। अरे? जांग भर आथे त अतका टांगथों। हाँ। पेड़ भर आथे त अतका टांगथों। तुमन बुटुर बुटुर काला देखत हो? मैं जान डारेंव एकर धियान कती हे तेला। मुड़ पुलिस आ जाए त मैं पूरा टांग। ए! करा दी। एमे फीजे वीजे एक डर नहीं रहा, इसने कपड़ा पहिना का। चल ले, तोला सरपंचिन संभाली हमर घर। ए रोंगो। ओए। एक बात अउ बता, तोर दई बाप हवे कि नहीं हे? नहीं हे। कैसे हो गे? दुनों झन निपट गे। अरे, कैसे कथस? दुनों झन निपटी तत में हो। अरे, कैसे कथस, कुछ बताबे टुरा? पहली नहीं जानस गा? हाँ। मोला जनम दे दे मोर मम्मी ह, मम्मी ह टंगा गे ऊपर। रोवत हे टुरा। ओकर दुख ला पापा सहन नहीं कर अरे, सके। मैं छे मोटा रे। वो ऊपर टंगा गे। हाँ, हाँ, हाँ। माँ। का? पापा। कैसे हो गे? कब आहू गा खिचड़ी खाए बर? खिचड़ी खा ले टुरा। पागल हो गया, रोते छेवनी रहो। यो, अरे चुपचाप रह ना रे। गऊ में नहीं रहूं। हाँ। मैं काबर रहूं गा, बने खात कमात हों, कैसे रहूं मैं ह? चल, इहाँ ले घर हमर 3 किलोमीटर हे, जाबो, ठीक हे? इहाँ ले 3 किलोमीटर हे? हाँ। मोर सामान अब बड़ा कने बाबा। धरे लाग हे। ए धरो काका, काका चप्पल हे। मैं चप्पल चला छोड़ दे। ए बोरी ल धर गा। हाँ, हाँ। ऐसे पाछू तन धर। हाँ, ले चल, चल, मोर लौठी ल धर। हाँ, हाँ, एला चल। ते धर नहीं सकस, एला मैं धर सकस। हाँ, हाँ। अब चल मोर सन बोल। चल ना सर, गाना गा। ले बधिया, ले बधिया। बधिया पे चाहिए दिखत ना। बोरा ल धरे तो बधिया भी चाहिए, असन दिखत नहीं तो। का करबे, पूरा लटपट में। दाना का, अतका अतका सामान ला कैसे धरूंगी मैं? ले चल, चल। तेकर ले अब्बड़ दुरिहा, तेकर ले गाना वाना गाना जात नहीं। मोला तो नहीं आए जी। मोला एक से एक गाना आथे गा। ले सुना दे रे। जीना है तो पीना है, जीना है तो पीना है, 24 इंच के सीना है, जीना है तो पीना है, 24 इंच के सीना है, शिल्पा जूही वाली अउ उर्मिला करीना है, मोरे गाँव के मीना है, पैसा है ता आगू करिश्मा, पाछू करीना है। पैसा है ता आगू करिश्मा, पाछू करीना है। जीना है तो पीना है, 24 इंच का सीना है। जीना है तो पीना है, 24 इंच का सीना है। शिल्पा जूही वाली अउ उर्मिला करीना है। मोरे गाँव मीना है। पैसा है ता आगू करिश्मा, पाछू करीना है। पैसा है ता आगू करिश्मा, पाछू करीना है। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।